কথা লাবার চিটা তো মূর্খ টে আউ সলা মুরুটা কেন কে ডাকুতে কে বুঝি বেশি কথা লাবার চিটা যেন তুই নাই দেব পাগলটা কেন নি কেনটা দিসুছে পুরা লেখা দিছি মনু সা মনু লেখা না দিছি গন্ডা দিছু গন্ডা দিছি मैं मुंके के देखबो ए बाबा मुके जी भाড়া লাগলা মজা আসিবো পাউডার মা কিছু কানা মা কিছু বুঝিটা তোমার ঘর যে সুইর খার মা কিছু নিতা লাগবে পিছিন গ্রাম গ্রাম কিলুয়া দম নাতি জীবন কুছনা বাতি কি পিয়ে নিতা লাগবে আনি তুমি চপনে নাকু রকত বাড়ি করবা তুমি কি পকাবো সোগা ভাগি नु निकली जल्दी ये ना बुझी विषय কথা আর জলদি যা আডর মা খুঁজে চাল বাল পিও না তো ভাগি नु Oh no! अच्छा पूरा भाई पस्ताल लगा दे सुन भाई जो जो बुझी करा जे जे जुगने हां जिमा हां बुझी करो मा जो सेतान के जो 3 ग्राम पानियाड बालानो 4 ग्राम कोटाड बालानो 10 तो रेती हेलिनो का हला रे ए लिकास पजान बुझी करे ना जुगा पागल चल चल बारू पैसा আছে যে 2 টাকা আছে হেবার दी टोंगा ती करे पागल दी टोंगा ती मी दाना नहीं मिलवार दी टोंगा ती करे बुझी करो 10 ग्राम 3 ग्राम ছাড়ি কি নাই চাই বিকি দমাগে जा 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 धर धर जब बस्ता बिस्तर आनो बुझी करे नो 100 लाख दे गुहू बिकबा करे गुहू 100 लाख गुहू मारले 50 और गादू जन गुहू बिकुचे না गुहू बिकुचे गुहू का बुझी के कमाडा कार करमा बुदरात के গান কর্মা বদদা डाल और भात आ